क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता, अव्यक्ता हि गतिर्दुःखन् देहवद्भिरवाप्यते क्लेशो तालवेशो दीर्घमतो क्लेशो धिकत रस्ते शां धि धिकत अनकूतु धिकतरस्ते शां रस्ते शाम, धी, शाम, शाम। मुर्धन्य शा दीर्घमुतो क्लेशो धिकत रस्ते शां अव्यक्ता आमेदाघाता व्यामेदाघाता सामेद आघाता अव्यक्ता सक्त अव्यक्ता अव्यक्तासक्त चेतसां चेतसाम् अव्यक्ता चेतसाम् अव्यक्ता हि अव्यक्ता हि हि ह्रस्वमु గతిర్ దుఃఖన్ గతిర్ గతికి ర కలిపి గతిర్ దుఃఖన్ దూ తర్వాత విసర్గ ఉచ్చారణ చేసి మహాప్రాణ అక్షము ఖ అనుస్వారం అన్ ఉచ్చారణ గతిర్ దుఃఖన్ అవ్యక్తాహి గతిర్ దుఃఖన్ దేహవద్ దేహ వద్భిర వా మహాప్రాణాక్షిర అనుకూడదు వద్భిర వద్భిర వా్యతే వాన పాకి యావత్ వాప్యతేహ వద్భిర వాప్యతే पूर्तिश्लोकम् क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता, अव्यक्ता हि गतिर्दुःखन् देहवद्भिरवाप्यते